ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री ट्रॉफी सम्मान बर पुलिस ट्रेनिंग स्कूल पीटीएस माना के करे गे हे चयन। बेमेतरा जिला के बिरनपुर गांव म दू पक्ष के बीच होए विवाद के बाद एक युवक के मौत के मामला म विश्व हिंदू परिषद ह काली छत्तीसगढ़ बंद करे के करिस ऐलान। अउ सुकमा जिला म काली माओवादी मन डहार ले करे गे तीन व्यापारी के लूटपाट अउ मारपीट म एक झन व्यापारी के मौत, दू झन आने व्यापारी घायल। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री ट्रॉफी सम्मान बर पुलिस ट्रेनिंग स्कूल पीटीएस माना के चयन करे गे हे। ये पुलिस ट्रेनिंग स्कूल के चयन बछर 2021-22 बर बेस्ट ट्रेनिंग संस्थान के रूप म करे गे हे। राज्य के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह पीटीएस माना के चयन म राज्य पुलिस के अधिकारी अउ कर्मचारी मन ल बधाई दीन। बेमेतरा जिला म बिरनपुर गांव म काली दू पक्ष म होए विवाद के बाद युवक के मौत के मामला म विश्व हिंदू परिषद ह काली 10 अप्रैल के छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे हे। आज रायपुर म परिषद के कार्यकारी अध्यक्ष चंद्रशेखर वर्मा ह पत्रकार वार्ता म किहीन कि एकर बर जम्मो व्यापारी संगठन मन ले समर्थन मांगे गे हे। बंद के दौरान विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन चक्का जाम घलो करही। घटना के विरोध म आज सर्व हिंदू समाज के लोगन मन ह पुलिस प्रशासन के खिलाफ नारेबाजी करीन अउ स्थानीय मंत्री मन के पुतला दहन करीन। खबर के मुताबिक, बेमेतरा जिला के बिरनपुर गांव म काली दू पक्ष के बीच विवाद म एक झन युवक के मौत होगे रिहिस हे। उहें, चार झन आने लोगन मन घायल होगे रिहिन। घटना के बाद मामला के जांच बर पहुंचे पुलिस ऊपर घलोक पथराव करे गिस, जेमा उपनिरीक्षक बीआर ठाकुर गंभीर रूप ले घायल होगे रिहिन। ए मामला म पुलिस ह 11 झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। घटना के बाद बिरनपुर गांव समेत आसपास के इलाका म बैरिकेड लगा के निगरानी बढ़ा दे गे हे। उहें, बाहर ले अवइया लोगन मन के प्रवेश बंद कर दे गे हे। जिला म तनाव के स्थिति ल देखत कलेक्टर पदुम सिंह एल्मा अउ पुलिस अधीक्षक आर कल्याण समेत आने जिला के पुलिस अधिकारी मोर्चा संभाले हे। इही बीच, दुरूग सांसद विजय बघेल अउ पूर्व विधायक लाभचंद बाफना समेत भाजपा के आने-आने पदाधिकारी मन ह आज मृत युवक के परिजन मन ले भेंट करीन। सुकमा जिला म आज पुलिस अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ के खबर आगू आए हे। ए मुठभेड़ म पुलिस ह तीन ले चार माओवादी मन के घायल होए के दावा करे हे। दोरनापाल थाना क्षेत्र के करीब 20 किलोमीटर दूर पाला मड़गू इलाका म काली माओवादी मन ह तीन व्यापारी ले लूटपाट अउ मारपीट करे रिहिन। ए घटना म एक झन व्यापारी के मौत होगे, उहें दू झन व्यापारी घायल होगे रिहिन, जिंखर इलाज दोरनापाल के अस्पताल म चलत हे। मारपीट के घटना के बाद माओवादी मन व्यापारी के मोटरसाइकिल म आगी लगा दीन, उहें एकर सामान अउ पइसा ल लूट लीन। घटना के सूचना मिले के बाद पुलिस बल ह घटना स्थल रवाना करे गिस। ए दौरान माओवादी मन ह पुलिस बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। दुनों कोति ले होए फायरिंग के बाद माओवादी मन भाग गे। बाद म घटनास्थल के तलाशी के दौरान पुलिस ह व्यापारी मन ले लूटे गे सामान अउ एक मोटरसाइकिल जब्त करीन। देश भर म आज ईस्टर मनाए जावत हे। ए बेरा म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ल शुभकामना दीन। दुनिया भर म गुड फ्राइडे के बाद अवइया इतवार के ईस्टर के पर्व मनाए जाथे। एती राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म आज ईस्टर म लोगन मन गिरजाघर म विशेष प्रार्थना करत हे अउ कब्रिस्तान पहुंच के अपन पुरखा मन म पुष्पांजलि अर्पित करत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भिलाई विधानसभा क्षेत्र के कुर्सीपार म राखे गे भेंट मुलाकात कार्यक्रम म क्षेत्र के विकास बर कतकोन घोषणा करीन। ओमन किहीन कि टाउनशिप एरिया म रहवासी अउ उहां के लोगन मन बीएसपी जमीन म जेमन घर बनाए हे, ओमन ल घलो बिजली बिल हाफ के योजना के लाभ दे जाही। एखर बर कैबिनेट के अवइया बैठका म प्रस्ताव लाए जाही। श्री बघेल ह किहीन कि 1000 महिला मन ल रोजगार देवाय म भिलाई म गारमेंट फैक्ट्री के शुरू करे जाही। उहें, बीपीओ कॉल सेंटर घलो शुरू करे जाही, जेखर ले 500 युवा मन ल रोजगार मिलही। श्री बघेल ह हुड़को म क्रिकेट स्टेडियम बनाए म 1.5 करोड़ अउ सर्व समाज नागरिक भवन निर्माण बर 3 करोड़ रूपिया के राशि मंजूर करीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि खुर्सीपार के शासकीय आईटीआई ल स्वामी आत्मानंद उत्कृष्ट आईटीआई के तहत संचालित करे जाही अउ उहां नवा ट्रेड शुरू करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी के रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी के करमतरा गांव म बने नवा हाईस्कूल भवन अउ आलकन्हार गांव म नवा शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय भवन के लोकार्पण करिन। ए मौका म श्री टेकाम ह करमतरा गांव म हायर सेकेंडरी स्कूल के उन्नयन करे के संग उहां कन्या छात्रावास बनाए के घोषणा करिन। ए मौका म स्कूल शिक्षा मंत्री ह नवोदय, प्रयास, एकलव्य अउ नीट के परीक्षा पास करइया विद्यार्थी अउ उत्कृष्ट कार्य करइया गुरुजी मन ल सम्मानित करिन। उहें, श्री टेकाम ह बालोद जिला के प्राथमिक शाला चिटौद के शताब्दी समारोह म घलोक शामिल होइन। ए मौका म उमन प्राथमिक शाला अउ पूर्व माध्यमिक शाला म दू-दू उपराहा कमरा के निर्माण अउ प्राथमिक शाला चिटौद म डिजिटल क्लास शुरू करे के घोषणा करिन। केंद्र सरकार के खेलो इंडिया योजना म जांजगीर चांपा जिला के हॉकी प्रशिक्षण केंद्र म आज ट्रायल के माध्यम ले छत्तीसगढ़ के 18 खिलाड़ी मन के चयन करे गिस। एमा जउन मन 4 बछर तक हॉकी के प्रशिक्षण दे जाही। खबर के मुताबिक, केंद्र सरकार के खेलो इंडिया योजना के तहत जांजगीर चांपा जिला के टीसीएल महाविद्यालय म हॉकी प्रशिक्षण केंद्र बनाए के मंजूरी दे गे हे। प्रदेश म ए बछर रबी फसल के रकबा म 5 प्रतिशत के बढ़ोतरी हो हे। अब तक 19,36,000 हेक्टेयर क्षेत्र म रबी फसल के बोनी करे जा चुके हे, जउन ए सीजन बर निर्धारित 19,25,000 हेक्टेयर क्षेत्र के लक्ष्य के 101 प्रतिशत हवय। प्रदेश म पाछू साल रबी सीजन म 18,30,000 हेक्टेयर क्षेत्र म खेती करे गे रिहिस। जांजगीर चांपा जिला जेल म एक कैदी ह फांसी लगा के आत्महत्या कर लीस। 4 दिन पहिली जिला अउ सत्र न्यायालय ह दुष्कर्म के मामला म कैदी ल 20 साल के सजा सुनाए रिहिस हे। बताए जात हे कि कैदी 15 मई 2022 ले जेल म सजा काटत रिहिस। मृतक कैदी खैरा गांव के रहवइया रिहिस। भिलाई के वरिष्ठ पत्रकार मोहन साहू के आज निधन होगे। आज बिहनिया अचानक उंखर तबियत बिगड़े के बाद ओमन ल भिलाई के एक निजी अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जिहां इलाज के दौरान उंखर मौत होगे। ओमन पाछू 3 दशक ले आने-आने अखबार म अपन सेवा दीन। उंखर अंतिम संस्कार काली गुंडरदेही के तेवरा गांव म करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वरिष्ठ पत्रकार मोहन साहू के आकस्मिक निधन बर गहरा शोक व्यक्त करे हें। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला बाढ़त हे। काली प्रदेश म 2153 सैंपल के जांच करे गिस, जेमा 81 मनखे कोरोना संक्रमित पाए गिस। सबले जादा 27 मरीज रायपुर जिला म मिलिस। उहें, दुरूग अउ राजनांदगांव जिला म आठ-आठ मरीज के पहचान करे गिस। ए बेरा 442 मरीज मन के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म करे जावत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री ट्रॉफी सम्मान बर पुलिस ट्रेनिंग स्कूल पीटीएस माना के करे गे हे चयन। बेमेतरा जिला के बिरनपुर गांव म दू पक्ष के बीच होए विवाद के बाद एक युवक के मौत के मामला म विश्व हिंदू परिषद ह काली छत्तीसगढ़ बंद करे के करिस ऐलान। अउ सुकमा जिला म काली माओवादी मन डहार ले करे गे तीन व्यापारी के लूटपाट अउ मारपीट म एक झन व्यापारी के मौत, दू झन आने व्यापारी घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।